सारी होती है तो। ए उषा, आए कितनी वार लागेगी, आ जा ना साइड दे ही। आऊं सूं, के करके दिखाओगी? बाल भी कोन बाए हैं इतनी। हाँ, ये 10 बज रहे हैं, इतनी तू तैयार भी ना होई सै। तू तैयार हो ली? अंदर दे। तो रोटी भी कोन खाई सै। आए, फिर रोटी उड़े खा ली कुछ हल्का फुल्का। हाँ, उड़े तळ्या होया नरा पावैगा। रोटी तो खाण दे, दो रोटी खा लेंगे और फिर चाल पड़ांगे। या पकड़ तेरी कप्पी, ठा ले इसने। बाल तो जुड़न दे, नुए चालूं कहीं ने लेके ने। फिर बांध ले बुआ, आगे अड़े 12 बजे आवेगी, मेरी प्रैक्टिकल है आज की। मेरी कॉपी भी पाड़ दी तने। मन्ने ना पाड़ी, यो पेज पहले पाट रहा था तेरा। तो इसने भी घाल ले बैग में, इकट्ठा तो चलना ही है। दे, अपना तो बैग लेणा नहीं, शर्म आवै तन्ने तो बैग लेंदी हाणा। बाबू किससे भाड़ा ले लिया के? ले रखा मैंने सारा सौदा, और के, तेरा भरोसा तो ले लिया, कर चाल लिया काम, धर दे इसका घर नहीं पे। तेरा तो बेरा कोन के हो जाए, तड़के उठदे चाल कॉलेज में, चाल कॉलेज में, बेरा कोन के लूट लेगी, इसी दिखदी ए कोन पढ़ा कर तू। हाँ, रहण दे, तेरे तै तो होशियार हूँ, पिछली बार भी तेरे तै तो घणे नंबर ले रही थी, और चाल इब, वार होण लाग रही सै। अरे बात मारे जा। ले, चल, तेरा तो नुए हुआ है। नुए के हुआ है? आ माँ। चाल पड़ी भूखी ए बाणी है, काम काम की लागी रहोगी, रोटी भी खाणी होवे है ना, तम खा के जांदी ना तम लेके जांदी, भूखा मरणा है के? माँ, भूख भाख कोन्या, अरे भूख के टाइम ती तो उल्टे आ लेंगे माँ। माँ, मेरी प्रैक्टिकल आज की, अरे या जमा नी समझदी, तड़के कती नी लिकड़ के देंदी। अच्छा, देख ले, इसने अपना अपना काम दिखा सै, मेरा तो दिखदा ही कोनी। ये काम कर लिया इसा न्यारा है, झाड़ू मन्ने काढ़या, पोछा मन्ने मारया। अच्छा, फिर रोटी सब्जी किसने बनाई सै? मैं न्यू कहा करूँ, तामे थारे थारे काम करके बिक जा करो, पाछे तो मन्ने के काम है, मैं आपे कर लूंगी, और रोटी जरूर खा जा करो। माँ, तू एकली दुखी होवेगी, इब हम दोनों बाहण मिलकर कर जावांगा। दुखी होण ना के काम सै, हैं? अर ले, टिप्पण ले जाओ। ना माँ, उड़ै कोई भी टिप्पण कोन ल्यांदा, मन्ने शर्म आ, मैं कोन ले जूं। माँ, या आप तो खांदी कोनी, मन्ने और खाण ना देंदी, मैं ले जाऊंगी टिप्पण। हाँ, किताब तो मेरे बैग में घाल दी, किताब ले जांदी हाण तो तन्ने शर्म आवे है, यू टिप्पण ले जाएगी। आए बेशरम, उड़ै कोई भी बालक ना लेंदा है भुंडी। इसने भी घाल ले। आए, खाण पीण की भी शर्म होया करे है, हाँ? भूखा मरणा है उड़ै जाके ने। माँ, हम स्कूल के बालक ना हां, चाल इबे। ए, ठीक सै। कोना लिकड़ती माँ या, आजा। ए छोरी, के करके गई है यो? देख, मेरे पैरां का हाथ ला के गई है। छोरी, कौन माँ के पैरां का हाथ लाया करे है? दिमाग ना मेरे में रह रहा, ना थारे में। अरे दिमाग का भी के करेंगी, सवेरे कुत्ते बिल्ली की ढाल लाग जा लड़ने, वा कहेगी डट जा, वा कहेगी चाल, और भूखी गई। हैं, के करूं इन छोरियां का मैं? संभालूं रसोई। देख, करे ना होए गलती, नी के बड्डी सूं। फिर क्या हो गया? काम तो कोन बढ़िया है, माँ के पां छुआ करे छोरी। किमे ना होंदा, ठीक सै। किमे ना होंदा, तन्ने तो घणा बेरा है, किमे ना होंदा। चाल ले बे, बस निकल जागी फिर। जान तो लाग रही, स्कूटी ले ले के। बाबू तो क्या तन्ने भी जमा टाइम नहीं लागे। के करूं, थमने बेरा तो है, वो छोटी का सारी हाण गेल की गेल लागी रहे है, एक मिनट भी कोनी अकेली छोड़दी। फिर तू दूर हो जाया कर, वा ना छोड़े तो। क्यूकर दूर हो जाऊं? फिर नु कहेगी, माँ तो जाके ने अक वा गेली ना रहंदी, बेरा नी कड़ै हांडी जा है, ना पढ़ाई करदी। अपना हाथ में हो बहाने बनाने, ठीक है? ठीक सै, फिर ये बात हो गई बहाना बना के ने। ब्याह हो ने, जिब भी तेरे गेले लिया उसने दहेज में, ठीक है? नु मेरे गेले चाल। अच्छा, तन्ने दहेज भी चाहिए सै? मेरे बाबू का इतना ब्योंत ना सै। अरे बावली, तू सोचे है ना, उस दहेज की बात ना कर रहा मैं। मैं तो मेरी साली गेले मजाक करूँ हूँ। छोटी साली खातर मजाक भी नहीं कर सकता के मैं? अर वो भी तेरे ते बड्डा दहेज, बता के हो था। इन बातां छोड़, नु बता, तन्ने माँ रोज याद कर ले है, तेरा बाबू तो बात करेगी कि नहीं? इब्बे के तावळ सै, इब्बे पढ़ाई पूरी होण दे, अर किमे नौकरी नाकरी लागण दे, बाबू आप मान जावेगा फिर। देख, यो फर्क है तेरे में अर मेरे में। तन्ने तावळे कोन लागदी, मेरा एक एक दिन मुश्किल ते कटण लाग रहा है। किमे कोनी, टाइम आण पै आप। आए उषा, यार क्या करण लाग रही है तू? मंजू? मैं तन्ने सारा देख आई। आप जाणो हो? और? और अपने गेल तो पढ़े है यो। सारी हाण जिकरे करे उषा तेरे। कौन है यो? फ्रेंड है। अच्छा, फ्रेंड है, ठीक हो? हाँ। मेरे जिक्र, मैं कुछ समझी कोनी। कुछ ना। तारीफ करे जाओ है। अच्छा, अच्छा। बढ़िया है। आप कौन सी क्लास में पढ़ो हो वैसे? म्हारे कॉलेज में पढ़ो हो? मेरा तो कॉलेज पूरा हो लिया, मैं तो यो अपना बिजनेस संभाल रहा हूँ। मखा या न्यू कहवै थे कि अपनी क्लास में पढ़ै, मन्नै तो कदे कोनी देख्या। तन्नै वे कोनी ध्यान दिया, तू पढ़ाई इतनी करे है, तू तो आपे कह्या करे मैं टॉपर सूं। बस ये टोंट मारने आवे हैं, कम तै कम दूसरे धोरै तो शर्म कर लिया कर। अच्छा, छुट्टी होगी तेरी? और छुट्टी होगी जब तो मैं आई सूं। मैं कदे मन्नै ढूंढदी हो। ना, ना। और बताओ, आप ठीक सो? मैं तो कती बढ़िया हूँ। इसे बात की तारीफ करे तेरी या कि मेरी बेबे इतना ख्याल रखे मेरा, अपनी आंख्यां तै एक मिनट भी दूर ना होने देती। ना, ना, इसी तो कोई बात कोना। ये बताओ, हमने घरां जाणा है, मैं एकली थोड़ी ना जाऊंगी, इकट्ठी जावांगी घर नै तो। और ना, इसने देखणी चाहिए या तो। ठीक सै, जाओ थाम। ठीक। ठीक है उषा। के है यो? एक के है, नॉर्मल फूल सै। अरे आड़े तै तोड़्या सै, फेंक के जावै अर इसका मारा मन्नै दे गया। घणी चोचलेबाजियां छोड़ दे अर साची बता, कौण था यो? बेरा हमने सारी बातां का। एक छोरा एक छोरी नै फूल देवे है, उसका मतलब बेरा के होवे है? बाळक ना है तू अर ना बाळक मैं, जो इन सब चीजां नै समझ ना सकूंगी। ले, तू ले ले इसने। मन्ने ना चाहिए, ठीक है? के हो गया इसा? के हो गया? बाबू नै बहुत भरोसा है अपणे पे, ज्यां तै कॉलेज में घाले है, ना कि न्यू अक तू हर पार्कां में घूमिए। जब बाबू नै बेरा पट गया, तो तन्नै बेरा है बाबू पे के बीतेगी? जिसा तू सोच रही ना, इसा कुछ भी कोनी था। अर मेरी तावली छुट्टी होगी थी, ज्यां तै आ गई थी मैं तो। तो फिर बता दे ना, कौन था यो? कहण तो लाग रही, फ्रेंड था। हाँ, फ्रेंड का मतलब मैं समझूं, अच्छी ना, के होया करे, एक छोरा छोरी में दोस्ती होणा। अजय, देख लिए, घर नै बेरा पट गया ना, दोनों की पढ़ाई छुटवा देंगे। ये तो रहण दे, घर नै तो बताइए भी कोना। हाँ। ना मिलूंगी। इस बात का तो बेरा है मन्नै। क्यों, चोरी है मन में, जे चोर ना होंदी तो तन्नै के फर्क पड़ै, घर नै बेरा पटो चाहे ना पटो। वा बात ना है मंजू, अगर माँ नै बेरा लाग गया ना, तो करा के सोच जागी, तन्नै उसका दिमाग का बेरा है। फिर इसे काम करणे जरूरी सै के? अर तेरे चक्करां में मैं किसे दिन मैं और फंस जाऊंगी खामखा नै। बेरा कोनी कौन सा जमाना में जीवै है, इब कॉलेज में आवां, फ्रेंडां तै मिलां भी के। अच्छा, कॉलेज में मतलब फ्रेंडां तै मिलणे आवे हैं, पढ़ाई कोई नाम की चीज ए कोनी है नहीं? तो छुट्टी का टाइम हो रहा सै, इस टाइम कौन पढ़ाई करेगा? ए, बाबू नै बहुत नाज है अपणे पे, अर जे तड़कै नै बाबू नै इन लक्षणां का अपणा बेरा पट गया, तो देख लिए बाबू पे, यार, मैं तन्नै के समझाऊं? ज्ञान पूरा हो गया तो चालां घर नै। ज्ञान क्यों ना है यो? अर कदे यो सारी बात तेरे सर के ऊपर को गई हो, मेरी बात समझ लिए ना, मैं घर नै बता दूंगी। तू मेरी छोटी बाहण कोनी? फिर छोटी बाहण हो तो इसका मतलब तू कुछ भी करेगी? कुछ कोनी करूँ, आगे ना मिलूँ, चाल। मन्नै आगे दिख भी ना चाहिए, ठीक है ना? अच्छी बात नहीं है ये। फ्रेंड है, फ्रेंड है। यार, मन्नै 3 साल हो लिए कॉलेज में आंदी नै, मन्नै तो कोई सा फ्रेंड कोना मिल्या। फ्रेंड बन। कुण आड़ा पाछे तै हाका भरेड़ा है। ल्या, भर ए ल्यूं, आंच पावेगी। ओके भी। ओहो, तू है के? तन्नै के सोची? मखा बेरा नी कौन आ गया। कुण आड़ा होका भरेड़ा? ओ धर्मा आया था, फिर पी के भी नहीं गया, भर के ही छूट गया। वो के करण आया था? तन्नै पूछै था और करण के आया था। अर तू तावळा आ लिया। ये गोष्ठी तो दाब दे इसमें कम से कम। फेर दाबूंगी। आएड़ा आदमी को होका तो पी ले। ओ भर गया था, इब ठंडी होगी, हो गया चलम। चलम तो ठंडी पड़ी सै। जो सा काम गया था, वो तो बता दे मन्नै। काम तो स्याणी सही लग गया मन्नै तो। हाँ। अर मैं तन्नै कहूँ था, मैं तो कह भी आया। अच्छा। छोरा है सुथरा। हाँ। अर लायक भी सै। हाँ। ठीक है। और के चाहिए आपां नै? हाँ, अर सुथरे किल्ले घाले सै। मैं तो कह आया, मखा मेरै तो छोरा पसंद सै, हाँ। आगला एतवार नै तम देखण आ जियो। किल्ले क्या लेंगे ला, आपां नै के करना है, आपां नै के उड़ै बसणा है। चौधरी कह था, अक जै कोई तेरे साले नै या तेरे भाइयां नै कुणबे नै किसे नै दिखाणा हो, तो दिखा ल्यो, हम तो छोरी पाछै देख आवांगे। बात तो उसकी भी सही है। फिर मेरे भाई जगदीश नै बुला ल्यूं के? तेरा भाई जगदीश मेरे तै घणा स्याणा सै के? उसका काम सै भात आणा, अर वो भात में बुलाइए उसनै, वो टेम पा जा, वो ठीक सै। कई जगह जाया करै मामे, अर जो सी तन्नै बात का ना बेरा हो के मानो वो बेरा पाड़्या हुआ। स्याणी दुनिया की तो उल्टी रीत सै, आपां कोनी उल्टी गंगा पहाड़ चढ़ांदे। चल ठीक है, मैं और तो सारी बात ठीक सै। छोरा लंबा है, अपणी उषा तै घणा लंबा है। स्याणा न्यू कहूँ थी, चाहे किल्ले क्याले थोड़े हो, फिर बालक लैण सरका हो, मेरा तो यो कहणा है। फिर तन्नै यो जिक्र चलाया था, भाई म्हारै छोरियां का भाई कोनी। अब सारी बात बताई है मन्नै, जो भी सै, ठीक है, वह भी दो भाई हैं, पर वो छोटला घणा छोटा है, ना तो दोनों बाहणां का इकट्ठा भी कर देंदे। फिर जमा ए सूत आ जांदी है नी, फिर उन हाँ भरी के भाई बेशक राख लिए उड़े छोरे ने। एक बात बता, आगले रिश्ता तो होण दे, आगे बात तो बढ़ण दे, छोरी तो देख के जाण दे, भगवान की दया तै म्हारी छोरी और पसंद आ जा, रिश्ता पक्का। फिर सारी बात होंदी रहेगी। बात पहली खोल ले ना, इबे मुका आवे रे। जे अगले न्यू सोचे भाई हम उड़े रहण द्यांगे, तो फिर उनने आणा ए कोनी। अर जे न्यू कहेंगे, थारी बातां तै हम सहमत सां, तो वो देख जांगे। ओहो, न्यू तो वो चौधरी खुद ना हंसे था। अरे इसा सोकड़ा चौधरी का भाई। हैं? हैं? न्यू बोला, म्हारा छोरा तो ध्यान उड़े राखणा पड़ेगा तमने। अच्छा, इसी बात है। और के? फिर तो जमाए घणे अच्छे आदमी सै। हाँ। मन्ने तो घणा बढ़िया कुणबा लाग्या। फिर तो जमाए जितना सही तो है। कर आया। हैं? फिर तो जिसे आपां थे उसे मिल गए हैं। मेरे तै तो नंदू भी न्यू बोला, तन्ने एकदम इसा खड़ा पा फैसला क्यों ले लिया? खड़े पैर का के था, बात समझ में आ जे, टाबर समझ में आ जे, तो खड़े पैर की होती इसमें। वो गाय भैंस थोड़ी सै। हाँ। आग देख देख गाल में फिरे जावांगे, इज्जत भी होंदी होगी के मैं? ना, फिर सही करे। और रिश्ते तो विश्वास के भाग रहे स्याणी। फिर कद कहूँ थे, कद आवेंगे वह? ये बाबा, तू के मैं कहेगी, जब आगला ने बेरा दूंगा मैं तो कहा एतवार ने आ जियो, एतवार ने छोरी देख जाएंगे, उनका पसंद आ जाएगा, सांझ ने और फोन कर देंगे ले। मेरा तो तन्ने बेरा ही है, हैं? तू कहोगा न्यू कर लूं, मन्ने के घणा बेरा उनका। बस तै। देख कर तन्ने। आज सांझ ने फिर टेलीफोन कर दूंगा, अर तो कह के आए रहा सूं, अक आ जियो एतवार ने, म्हारी ओड़ तो पक्का सै। ठीक सै फिर, या तो चिंता मुकेगी एक की तो, ठीक सै। दूसरी की फिर देखी जाओगी, साल दो साल में कर लें। चाय घूंट बना ले, फिर नोहरा में जाऊंगा, देख भैंस भूसा संभालूंगा, और मैं इतने एक तो होका भर ले, इतने मैं चाय आग बालूंगा, होका भर ले, तन्ने बढ़िया आग बना के छोड़ रखी सै। एक दिन ना बालो माणस। आज पाण दिए कोनी कदे भी, एक दिन की के। देख, हमने व्हाट्सएप कर दिया था तेरे धोरे, और उसमें देख के कर लेंदी तू। मेरा तो हो गया था, जब तो मैं कर दिया तेरे धोरे। कोई ना, मैं आऊंगी ना कल ना कॉलेज में, मेरे ते दे दिए, मैं करवा दूंगी लीला के तेरा। रहने दे, इतनी समझदार ना है तो। कर लिया के काम स्कूल का, कॉलेज का? लाग रही हूँ। चल ठीक सै, तेरे तै मैं बाद में बात करूँ। रोटी पानी की मैं खा के बैठी थी कि न्यू बैठ जाए किताबां लेके ना। खाई थी माँ एक रोटी। के हो रहा बे, बना तो दूं खाना, थारा काम है, खांदी कोनी हो तम रोटी। हम तो तेरे तो बनाण ते भी नाटां माँ, आपे नहीं बना लेवांगे माँ। फिर मेरा के बनेगा बेटी, तमने रोटी नहीं बना के दूं। ए माँ। न्यू कहूं थी, वो सूट सिमाया था ना तेरे मामा के तो ले आई थी, पर के? अच्छा। और वो सिमा के तो धर लिया, और उसने काढ़ के धो के उसका माड़ी प्रेस कर ले। क्या था माँ, धो धा के तो धरया था अलमारी में हमने। ये सड़ सुड़ हो जा है। फिर क्या होगा, इब्बे कौन सा पहनना है वो? इब्बे तो कॉलेज के न्यारे सै म्हारे धोरे। ए पहनना है, न्यू है बेटी, इस आगले एतवार ने देखण आले आओगे तने, और वो सुथरा लागेगा सूट, छोरियां के हिसाब का है। माँ, के कहण लाग रही है? देखण आले आओगे? मेरी पढ़ाई तो पूरी होण दे माँ। माँ, मन्ने ना करवाना इब्बे ब्याह। ये क्यों ना कराना बेटी? जिसकी बेटी स्याणी हो जाए ना, तो माँ बाप ने बहुत चिंता हो जा है। माँ, क्यों चिंता कर रहे हो थम? मन्ने कोनी करवाना इब्बे ब्याह। ये जिसकी बेटी जुआन हो जाए, उनके माँ बाप ने चिंता नहीं हो है, हैं? और म्हारे तो देखे, बेटा भी कोनी, थारा भाई भी कोनी, और किसने होगी चिंता, जो थोड़ी बहुत वो बंडा लेंदा। फिर माँ, इब्बे पढ़ाई भी तो बाकी रह रही है, नू तो देख लो थम। पढ़ाई पढ़ोई होंदी रहेंगी, तू न्यू तो देख ले, जुआन हो रही है, हैं? तड़के लोग कहण लाग जांगे, दो बेटी हैं, स्याणी हैं, इनकी ब्याह की कोनी सोचदी है। माँ, लोग दुनिया तो बेरा नी के के कहेगी, सारे पूरे होंगे क्यों? क्यों कहेगी? कहना मौका देवां कोनी बेटी, हैं? ठीक सै। डट जाओ, 2-3 साल डट जाओ। ये 2-3 साल आगले एतवार ने देखण आले आओगे, पसंद आगी तो कहा करे चट मंगनी पट ब्याह। मन्ने कोनी करवाना मैं ब्याह, और जब ब्याह करना है ना, तो मन्ने छोरा देख रखा है, उससे ही करती हूँ। के कहा है? कही उरा ना, देख रखा तन्ने छोरा, शर्म कोनी आई तन्ने? माँ, शर्म वाली कौन सी बात है? थम भी ब्याह करो मेरा। हैं? हम तो देख भाल के करां, तन्ने जमाए तेरे बाबू तो डरपोक लाग्या, जमाए पगड़ी की लिहाज कोनी राखी तन्ने। तू इतनी बड्डी स्याणी होगी, तन्ने छोरा देख लिया, हैं? तू कॉलेज में ये काम करण जाया करती के? कुंवार लाग रही मेरे पे। काम ना क्यों, सबने माँ मर्डर कर दिए। मर्डर के? छोरा पसंद कर लिया, इससे बड़ी बात और क्या होगी? माँ, फिर पढ़ा लिखा सै और नौकरी लाग जाएगा, सुथरा वो, लांबा वो, और हाँ, वो तो जज लाग रहा है। हमें तो तन्ने कुएं में धिकेवांगे, तेरा बाप तो तन्ने जान तै मारेगा। तन्ने म्हारे पर भरोसा विश्वास ए कोनी, जब देख लिया के तन्ने? माँ, भरोसा, जब तो बता दी मन्ने। मैं न्यू कहूँ, आज तो कह दिया है। अरे या बात जबान पर ले आइए ना, भूल जाइए, मैं तेरी माँ हूँ। मेरा तो माँ जबान पर आए रहेगी, अगर ब्याह करवाओ तो ठीक सै, अर ना तो मैं ब्याह करूँ ही कोनी। तेरा कहण का मतलब क्या है? ब्याह करेगी तो उसे छोरे तै करेगी। आण दे तेरे बाबू ने, मन्ने कोनी बेरा था, तू इतने शौक पाल रही है मन में। करेगी ब्याह, हमें फालतू है, हाँ, तेरे माँ बाबू। उसे की चालेगी सारी, हैं? वा चलावेगी, बाप तै बड्डी होगी। अर वा सै कित? वा री भीतर किताब ठाए बैठी। ए छोरी, उषा, बाहर लकड़ां अंदर भागे। दोनों ने बुला ले। मंजू। हाँ बाबू, इस फूटे थोबड़े तै मन्ने बाबू कहण लाग रही के तू? या तेरी माँ के कहै है? के हो गया माँ? हाय। अरे ना होले, गल्लां ने मत ना खिंचावे। तू अपनी पसंद का कर। कहो थी तेरा बाबू आके भी कह। तो बाबू, के हो गया फिर? पढ़ा लिखा सै वो। पढ़ा लिखा सै वो? तेरा अपने बाप का कती न्यू कोन्या, हैं? तेरा बाप गलत देखेगा के? फिर बाबू, वो कौन सा गलत था? अपनी जात भी मिला सै। तू मत ना बोल रहा है, मत ना कह ये शब्द है। बाबू, एक दो बार या मन्ने भी देखी है, मन्ने के बेरा या न्यू करण जावे है, उसे तो ब्याह करे। उरै आइए। के बाबू, मन्ने कुछ ना करया बाबू। इसका भी दर्द होएगा। भाई, तन्ने बेरा था नी इस बात का? ना बाबू, मन्ने कुछ कोनी बेरा था, ये के करे है? और कहण लाग रही? बाबू, मन्ने तो दो तीन बार पार्क में हांडदे दिखे थे। और जब तन्ने अपने बाबू का मुंह माथा नहीं फूक्या, हैं? वा तो डूब रही थी, तू तो बता सके ना अपने बाबू तै, अक बाबू, न्यू काला मुंह करण लाग रही है, तेरी इज्जत का बट्टा लाण लाग रही सै। बाबू, या तो दोस्त बताया करते, मन्ने के बेरा को कितना के था इसका। बतावे नहीं बे, बोलती क्यों तो कोनी? के बोलेगी या, हैं? अरे इसी निरभाग तू हो रही सै। छोरी, काट दूंगा, देख ले। जा मरा के तो एक बात दोबारा सुन भी गई तेरे मुंह तै। बाबू, इसा मन्ने के गलत काम कर दिया? सही भी कर दिया तन्ने, हैं? तो बाबू, अपनी जात का है, गोत भी ना मिलते, और उनके घर क्यां नै मैं भी पसंद सूं, और जै इसी कुसी बात होंदी तो घर लग भी जाए। उनके घर क्यां नै भी देख ली, हैं? और तन्ने ओड काम कर रखा, और अपने माँ बाप का मुंह माथा नहीं फूक्या तन्ने, हैं? ये पढ़न जाया करती के? बात सुन ले, फूक दे उन किताबां ठा के चूल्हे में। फूक दे। और झूठ करे, मन्ने इसी बेटी लाल भी कोनी करवानी। मन्ने अपनी बेटी बेटे जिसी थी, नाज था मन्ने अपनी बेटियां पे। और आज शर्म आवे है, बाहर ने किसी ने बेरा लागेगा ने, किसकी बेटियां ने ये काम कर रखे हैं। ये काम कर दिया बाबू, कोई गलत काम थोड़ी कर दिया। चुप हो जा। चल भीतर जा। भीतर कट जा। और मन्ने दिख मत जाइए बाहर। बाबू, पर काम तो इसने करया, मेरी के खोट इसमें? मारी। चलिए जा। और बता दी सै, इस छोरी ने सुथरे वाला समझा दिए। और तेरे बाबू ने छोरा देख रखे ने, उससे तो तेरा रिश्ता होना है और उससे तो ब्याह। और एतवार ने आवेंगे देखण, गाइड दूंगा, देख दे, और पसंद आंदी है इनके फेरे फेर दूंगा, ना काला मुंह करवाओगे मेरा। ठीक सै फेर, इब तो ना लोगां ने सुणावे, कर द्यांगे जो करना है, मैं तो तेरी गेल्या हूँ। लोगां ने मैं के सुणाऊं था, जब थोड़ा लेट हो जांदा, हैं, तो लोग तो तमाशा देख लेंदे। छोरियां ने भरोसा तोड़या है, इस बड्डी ने तो जमा ए तोड़ दिया। मन्ने इतना भरोसा था, इतनी कह के भेजा करती बेटी। भरोसा था। अरे मैं अपनी बेटियां ने सबकै आगे अपने बेटे बताण लाग रहा था, और देख, इन्ने एक बाप का गुरूर क्यूकर तोड़ दिया, हैं? जब किसी ने बेरा लागेगा, के कहेंगे मैं? कोई नहीं। छाती पीटा करता बेटियां खातर। बस बात इबे घर की घर में है, इसी कोई बात कोनी होई है। एतवार ने कर द्यांगे इसकी, काट द्यांगे रांद। भगवान ने बेटा कोनी दिया, पर मन्ने अपनी बेटी बेटा जितनी खुल दी थी। और लोग जित गला घोट दे ने बेटियां का, अक तमने उड़ै कोनी जाणा, उड़ै न्यू कोनी करणा, मन्ने अपनी बेटियां की वो सारी खुल करी थी। क्यों? मन्ने अपनी बेटियां पर भरोसा था, और उस भरोसे का कत्ल करया इन्ने दोनों ने मिलकर। करूं के फेर मैं? बतेरी समझाया करदी, बतेरी धमकाया करदी, हैं? जो सी जमाना में चाल रही नहीं, ना वाए करदी। इब भी समझा दे, सही रहेगी ना, मेरे मरे का मुंह माथा देखेगी तू कितै? ठीक है, तू घणी टेंशन ना लेवे, शांत हो जा। टेंशन ना लेवे, जिस बाप की बेटी ये कदम ठा ले, वो बाप टेंशन ले, वो तो फांसी ले लेता बढ़िया सै। तू टेंशन की बात कर रही है। फिर इतनी जल्दबाजी ठीक कोनी, समझ इस बात ने उषा। समझ रखी है, मन्ने ना करना और किसे गेल्या ब्याह। अरे तो फिर पागल, मैं कोसा मर गया, जीऊं हूँ, कुकर होण दूंगा और किसे गेल्या तेरा ब्याह? विश्वास राख मेरे पे। तेरे पे तो विश्वास है। लेकिन घरक्यां का के करूं, वो तो न्यू कहैं एतवार नै देखण आले आवैंगे, अगर पसंद करगे तो ब्याह भी कर देंगे म्हारे घर के, अर जो मन्नै ना करवाणा। पहले देखेंगे, फेर रिश्ता पक्का होगा, गोद भरी जाए, बहुत लंबा टेम होवै है, सब्र राख है। जरूरी थोड़ी है, देख दे, पक्का हो जाओगा। जिस बाप नै न्यू बेरा लाग्या ना कि बेटी बाहर गलत चाल रही सै, वो इतना टाइम ना लिया करै। अर आपां नै बेरा, आपां गलत कोनी चाल रहे। फिर इब और कोई रास्ता कोनी के? सै ना रास्ता। मैं न्यू कहूँ, मेरे बाबू का है ना, थोड़ी देर का छो है, हो जाएगा ढीला, ब्याह कर लें आपां। अरे भाज के ब्याह करणा होंदा तो इब तै पहले हम कर ए लेंदे। तो भाज के थोड़ी करणा सै, ब्याह तो मंदिर में कर लेंगे और कोर्ट में कागज बनवा लेवांगे और घर नै चाल पड़ांगे। बाबू मान जावैगा, मन्नै भरोसा है मेरे बाबू पे। अरे कोर्ट में कर चाहे मंदिर में कर, इसनै ब्याह कोनी कहंदे, इसनै भाजणा ए कहवैं समाज की नजरां में, समझ इस बात नै। जब घर के मान गए तो ब्याह भी करवा देंगे बाद में। तन्नै लागै तेरे घर के मान जावेंगे? तू लागण की बात कहवै, मन्नै मेरे बाबू पे भरोसा है, मान जाएगा वो। देख लिए, कदे अभी अपणा ब्याह चक्कर में कोई पाप कर बैठा हो सा। तन्नै पाप लागै सै, अगर मैं और किते चली गई ना, पाप तो वो हो जाएगा ना, तो तू आड़ै सुखी रहेगा और ना मैं ओड़ै सुखी रहूंगी। तीन तीन जिंदगी खराब हो जाएंगी फिर। या तो बात भूले जाइए कि मैं तन्नै और किते जा लेण दूंगा, और किते ब्याह तेरा मैं भी नहीं होण दूं। फिर तू ब्याह तै भी नाटै सै। चल, ये तो करणा ही पड़ेगा, और कोई रास्ता भी कोनी। आजा। फिर थारे घरक्यां नै तो बुला ले, वो तो आ जाएंगे, कोर्ट में गवाही भी तो चलेगी। म्हारे घर के तो आ जाएंगे, कोई बड़ी बात कोनी। तो थारे घर के आ गए तो सब किमे ठीक हो जाएगा, म्हारे घर के फिर आप मान जाएंगे। अरे म्हारे घर के बुलाण में मेरे दिक्कत हो जाओगी, फिर थारे घर के उनके चौकी थाने में नाम लिखवाण देंगे। किमे कोनी होवै, एक बार कोर्ट मैरिज होया पीछे। इससे बढ़िया तो मेरे दोस्तां नै बुला ल्यूं मैं। ठीक सै, जो करणा है ना, जल्दी कर ल्यो। आज ब्याह कर लेवांगे, बड़ी मुश्किल तै लिकड़ के आई हूँ घर तै। मेरे बाबू नै तो कॉलेज भी बंद करवा राख्या था मेरा। क्यों, तू बिना बताए भाज के आई, इसका मतलब? भाज के कोनी आई, मैं मिलण आ रही हूँ तेरे तै, कोई मैं झोला झंडी ना ठा के आई गेली। अरे मिलण तो आ रही है, कम तै कम मंजू नै बताया हो रे कि मैं इस धोरै जाऊँ हूँ। हाँ, वो बाबू नै बता दे और फिर वो ही छड़ दे मुँह घर नै। इब गेल तो तेरी टोह पड़ गई होगी। कोई ना, घर नै चालांगे ना, आप ठंडे पड़ जाएंगे, किमे कोनी होगा। ये तो तन्नै उल्टी भी नहीं भेज सकदा। उल्टी कोनी भेजण खातर आई मैं, कोर्ट में चाल ब्याह कर ले, अगर घर नै चली गई तो तन्नै बेरा जिंदी नै गाड़ देगा मेरा बाबू। आ जा तो सै। हाय माँ, पट्या बेरा किते? कित पटा था बेरा? तन्नै बेरा हो तो ये भी बता दे, कै बारी पूछ लिया मन्नै तेरे तै। माँ, मन्नै कोन्या बेरा, कितनी बार कह ली। मैं न्यू कहूँ छोरी, तन्नै पहली भी दाबे दाबे थे, तन्नै जरूर बेरा पाओगा। और तेरा बाबू है ना, तन्नै जान तै मार देगा। माँ, मन्नै क्याहें के दाबे ना राखे, मन्नै तो बस हांडदा देख्या था उस गेल एक दो बै, और मन्नै उड़े कही थी उसती, बेबे इसा कोई काम ना करिए। जब तो उसने पूरा केंदवा दिया था, बोल्या बेबे मेरा दोस्त है, और मन्नै इतनी धमकाई थी माँ, वा मन्नै कोनी बेरा था वा न्यू करेगी। हम तो जिंदा जी मार दिए, हैं? उसने कर दी, अब तू कर दे, के मुंह रह गया म्हारा? मेरा के खोट है इसमें? और माँ वा इसा काम ना करे कोई भी, बहुत समझदार है वा। हाँ, दिखगी ना समझदारी, ये भी समझदार है वा। माँ वा कॉलेज में जा ही पावेगी। उसकी प्रैक्टिकल रह रही थी, वा जाण का ना बता के गई घरां। अच्छा। मेरे बाबू जाण ना दे और उसती। सारा गाम में ढिंढोरा पीट दिया, हमने देखी के, हमने देखी के, आड़े थी के, ओड़े थी के, हैं? इतना कॉलेज न्यारा रह गया। मैं न्यू कहूँ तेरा ना भी मन्ने रोना कस है। ना माँ, मन्ने के कर दिया? और मैं के करूँ थी माँ? उसका माँ हे भगवान, बेटे कोनी दिए, बेटी भी ना देंदा, मैं तो बांझ सही थी इतने दुखां तै। मन्ने कोनी, जदे तो लुगाई डरे है, बेटी ना हो, बेटी ना हो, आड़े आके डर लागे है, हैं? आ जाएगी माँ वा सांझ ती। हाँ, आ जाएगी, काला मुंह करवा के आ जाएगी, फिर उसने छाती के ला लेंगे। आ गई है क्यों है? मेरे बाबू कित जा रहा है? बाबू उसे ने गाडण टोण जा रहा है। बाबू कड़े जा भाई, कड़े जाण ने जगह रहेगी। किसने मुंह दिखावांगे? इबे तो बेरा कोनी पट्या, बेरा पट्या पाछे देखिए तू, देश काड़ा कुकर लारा लागेगा। कोई न्यू स्वाद लेण आओगी, कोई पूछण आओगी, किस किस ने के जवाब दूंगी मैं? लागे तो कोनी थी इसी, के बेरा था। तू सोच ना करे घणी। चल। सोच ना करे, हैं? सोच ना करे, सोच करवा के कहे, सोच ना करे, हैं? माँ, मन्ने तो ऐसा कोई भी काम ना तो वो कर दिया, मुंह पर थपेड़ मारे और बढ़िया रोवे ना। कोनी, मन्ने तो ऐसा कोई भी काम ना करया माँ। ये उसका के बेरा था, अर माँ आ जाएगी वो सांझ लग। ए बे, मन्ने तो उस पर नी तसल्ली, और तेरे पर भी जड़े तसल्ली कोनी रही। मन्ने है ना, ये झूठे ढोसले ना दिखाओ, सुन ग्या? ए भगवान, मन्ने तो ठाए ले, मैं के मुंह दिखाऊंगी लोगां ने? मन्ने तो इतना भरोसा, इतना विश्वास था मेरी बेटियां पे, मखा मेरी बेटी तो बेटियां ने भी फेल करेंगी। ए मन्ने कोनी बेरा था, मेरा न्यू मुंह काला करोगी। माँ, मुंह तो के काला करे है, इब के किसे के भीतर बड़ के देख्या जा है? परमात्मा, जड़ै भी है ना, जब वा गलत कदम उठाया ना उसने, उसने ओड़ै खत्म कर दिए। बस न्यू तो कह देंगे, क्यां का तणा के मरगी। न्यू तो लोगां ने बात कोनी पाओगी, लेके भाजगी थी किसे ने। ना माँ, न्यू तो मत बोले, आखिर तेरी औलाद सै। औलाद थी, ये मेरी कोनी वा, हैं? जै उसने या माड़ी सोची है। माँ, कुछ कोनी सोचती है, वो बहुत समझदार, तन्ने अच्छी ढाल बेरा है। बिना कहे है ना, रोटी की बुड़की भी कोनी खाया करदी, बिना कहे है ना, तेरी ताई के भी कोनी जाया करदी, कॉलेज में कोनी जा, आज सवेरे की लिकड़ रही है, फोन भी बंद आवे है, कौन सा कौन पढ़ू मैं कुकर बता। माँ, फेर वा जाण के कोनी बता के गई, ना जाण दे था उसने कॉलेज में, और मैं भीतर सुत्ती पड़ी थी, मन्ने न्यू बेरा होंदा तो। तन्ने भेज दिया, क्यों कोनी जाण दिया? काम सर के तो कोनी गए, हैं? डरदी ने ना बता। साचा आदमी कड़िए बिक जे, हैं? मन में काला होगा ना, वो न्यूए निकलेगा चुपका सा, बिना बताए, और वाए उसने कर दी। पानी ले आऊं। माँ। प्या दिया पानी, मन्ने तो कुछ नहीं अच्छा लगता। मन्ने तो इब मौत आ जाए तो ठीक सै। गेट खुड़का अपने, कौन आ रहा है बाहर, देख ले। होगी कोई, कौन है? ए छोरी, ए क्यां में चाल रही हो? तेरा बाबू है, खोल दे। मुंद गया ढूंढ तो, वो भी मुंद रहा है, कम से कम इन्ने तो फूक लो। चाल ल्या के किते भेद। हाँ, हाँ, चाल ल्या भेद। किसने था बुझ जाए, हैं? कितना मैं तो सारे का घर में देखा, कितना बोलती था सुनी ना, और शर्माउंदे ने किसा तो न्यू बुझी कोना, अक म्हारी टींगरी आड़ै बळ रही थी के। बाबू, फिर मैं कहूँ तो मेरी माँ थी। रहण दे, रुक जा। तू बखत मुंह माथा मूख देंदी, तो दना ना आंदा। बाबू, मन्ने कोन्या बेरा था। मन्ने तो इतना भरोसा होया करता उस पे। न्यू कोन बेरा था, या ओड़ै कदम उठा देगी। ए, चुप हो जा, जले में नमक ना छिड़के। बेटी, रहण दे बाबू आगे झूठे साचे लड़न। तेरा बाबू तो मन्ने इतना तोड़ दिया है कि दोबारा उठा नहीं सकता। हैं? बता, इब ना किसे ने कहण ज्यूं, हैं, ना थाने में जाण ज्यूं, ना सगार ने बताण ज्यूं, करां तो करांगे, देख, हैं? देख, बखत ने किसे थप्पड़ मरवा दिए बेटियां कने, हैं? ना रोण जोगे और ना सोण जोगे। माँ, सांस आ लेगी वा, बेरा मन्ने उसका, किते को जाओ अपने घर ने छोड़ के। बाबू तो बहुत प्यार करे वा। बता के जा रही फिर तो, है ना? ना बाबू, मन्ने कोनी बेरा। छोरी, ये भी जतरा मन में है ना, ये भी बता दिया मन्ने। बाबू, तन्ने तो अच्छी ढाल बेरा है नी, कितना प्यार करो अपने परिवार ते। न्यू कुकर चली जाओगी? जब मन्ने पाछे बेरा लग गया ना बेटी, मैं भूल जा, तू मेरी बेटी है, जीवती ने मार दूंगा। बता दी है, अर इब भी साची बता देगी ना मंजू, कि मैं नहीं कहूँ अपनी बेटी ने। उषा? हाय निरभाग, हैं? तू यो काला मुंह कर जा रही थी, और फिर भी अपने बाबू आगे की, हैं? तेरी हिम्मत किस तरह हो गई? तेरी घेटी मीच के मार रही थी कितने, हैं? एक बार भी नहीं सोची ने, समझाई थी ने, घर तै बाहर नहीं जाना तने, और फिर भी यो काम करया तने, हैं? आए, हम तने टोंदे फिरां, तू मुंह माथा तो फूक दे। फिरे सै, कोई अपना हो उसने तो टोहै, इस निरभाग ने के टोहेगी तू, हैं? जिंदे जी मार दिए तने। तेरी हिम्मत किस तरह होगी इस घर में पां टेकण की? हाय बेटी, तने तो मेरा जमा ए दूध लजा दिया। दुनिया की नजरां में नहीं, तेरी बाप की नजरां में भी गिर गई मैं। के के कहेगी दुनिया मन्ने, मैं के जवाब दूंगी? मैं के मुंह दिखाण आई है तू? बिक जा मेरी आंख्यां आगे तै। अरे, इस तै अच्छा तो तू होंदे क्यों नहीं मर गई? मैं बेऔलादी सही थी इसी औलाद तै तो। या क्यों मरै थी? इसने जीवंदा जी हम मार दिए रे। पाल पोस के ओड़ करी थी अपने बाप का कत्ल करण खातर, अपनी माँ का कत्ल करण खातर, वो कर दिया इस भोई ने। तेरा जी तो इसा करै है, तेरा एक पंखे को लटका दिया ना। बाबूजी, मेरी बात सुनो। माना हमने गलती कर राखी है और म्हारी या गलती माफी के लायक कोनी, लेकिन मेरे ऊपर विश्वास रखो। के विश्वास रखूं तेरे पे, जिसने मेरी इज्जत खराब कर दी? अरे मैं किते मुंह दिखाण लायक नहीं छोड़ा, उस पर विश्वास कर लूं, हैं? देख, के करण लाग रहा है यो? मैं किस पर विश्वास कर लूं, जिसने मैं जाणदा नहीं, पिछाणदा नहीं? मैंने इज्जत खराब कोनी करी, जे इज्जत खराब करनी होंदी ना, मैं उस नै आड़े कोनी लेके आऊं, सीधा मेरे घरां लेके जाऊं। इसा मेरी इज्जत बचाणी है थारे, तेरे माँ बाप ने भेज दा मेरी बेटी का हाथ मांगण, मान लेता तो इज्जतदार बालक था, हैं? इब किस तरियां मान लूंगा, किसने नहीं देखे होगे तमे? गाले गाला है। उड़कै कोन्या आए, उड़कै कोन्या आए। और छोरी, मैंने कहो, वो अपने आप पे न खोऊं ना, उससे पहले तू मेरी आंख्यां आगे तै लिकड़ जा तो अच्छा रहेगा, नहीं तो इस घर में ने तू नहीं, पूरा मौत होगी तेरे माँ बाप की। मेरे का मुंह देखेगी, चाहे मन्ने दुनिया में जिंदा छोड़ना चाहे ना, तो इस घर ने छोड़ कर लिकड़ जा। ना बाबू, थामने छोड़कर, मेरी माँ ने छोड़कर मैं किते कोन जाऊं। देख, के कहण लाग रही, किते कोनी जाऊं। जा ली म्हारी तो, जा ली। इसी बात ना करो जी, हम रिश्ता मैं धक्के मारूं ना, उससे पहले इस घर तै लिकड़ जा। ना बाबू, मैं किते कोन जाऊं, मेरा भी तो घर है यो, और मेरे माँ बाप सही है। हाँ, सै कोन्या। आज तै इस घर के नाम की तू मर गई और तेरे नाम का यो बाप और यो घर मर गया। समझ ले, तेरा दुनिया तै और इस घर तै कोई रिश्ता नहीं है म्हारे नाम का। ना करो जी, बहुत घणा विश्वास था इसने तो आपके ऊपर। बस। कि हमारा बाबू मान जाएगा। विश्वास तो मन्ने भी अपनी बेटी पर घणा ए था, बेटा था भी फालतू। मैं न्यू चाहूं था ये जहाज उड़ावै ने ये छोरे, ये मेरी बेटी उड़ावे, उड़े ताई लेके जा मेरी बेटियां ने। पर मेरी बेटियां ने तो मेरी इज्जत की जहाज इतनी ऊंची उड़ा दी, जो कि मैं किसी ने मुंह नहीं दिखा सकता। बाबू, मन्ने भी कोई गलत काम कोन करया। तू न्यू मत रख, मेरा गलत कोन करया। छोड़ दी थी। क्या करेगी? ना के कसर रह गई थी म्हारा लाड प्यार में, खोल प्यार तो संसार में। चली जा, लिकड़ जा इस घर तै। हे भगवान, कित ल्या के खड़ा कर। सुना, ये न्यू रोवे, टेंशन में बैठे हैं, के होगा? जो सी होनी थी, वा तो होगी। मन्ने भी बेरा है, जुणसी होनी थी, वा होगी, पर और भी बाकी रह रही है, वा भी तो होगी। और के बाकी रह रही है, या थोड़ी बेइज्जती हो ली, और के होगा? बेइज्जती असली होनी तो बाकी रह रही है। एक बात बता। हाँ। जो है तो हर ने उसने देखण आवे थे, उनते के जवाब दूंगा कि मेरी बेटी ने भाज के ब्याह कर लिया? उस बात का भी है मेरे पे जवाब, तू सोच ना करे। के जवाब देगी, हैं? किस मुंह तै जवाब दे देगी? बताइए एक बार, कौन माँ बाप कह देगा अक मेरी बेटी ने भाज के ब्याह कर लिया? ना, ना, न्यू क्यों कहूंगी? स्याणी। हैं? साची पूछे ना, मेरा तो इस दुनिया में जीण ने जी नहीं करता। जी तो किसे का भी कोनी करता, मेरा करे है। फिर के करूं, इस समाज ने अर इस छोटी ने देख के जीना पड़ेगा। कोनी जिया जाता, जीऊं किस तरह का? देख, मैं तो माणसां में बैठण उठण जोगा नहीं रहा, मेरे तै ना कही जा उनतै अक थारे घर में हम रिश्ता कोनी करते। एक बारी मेरी बात सुनेगा? सुणा दे स्याणी, मैं तो सुणन का ही रह गया। चाहे लोगां की सुण ल्यो अर चाहे तेरी, कोई सुणा द्यो। यो नक्की तो मर लिया। मैं तन्ने सुणांदी कोनी स्याणा, ताने कोनी देंदी। अर वो रिश्ता आले आवैंगे ना, आपां नाटदे कोनी, रिश्ता उड़े करांगे। कर किस तरह लेगी, बताइए, हैं? क्यों? अगला तो न्यू कह दी, मेरी दो बेटी है। तो हैं? मंजू रही अपने। मंजू छोटी है, बता किस तरह कहूंगा अक? कह द्यांगे, बड्डी या ए है, छोटी आपका मामा घरां है, और उसका ब्याह उसका मामा करेगा। उन पूरी बातां का थोड़ी नी बेरा, आपां बतावांगे भी तो वो नुए सोचेंगे, नुए समझेंगे। ठीक है, आपका हाथ में हो है आपकी बात राखणी और आपका घर का पर्दा राखणा। बिचोला ने तो बेरा है ना सारी बातां का। देख, बिचोला। बिचोला ने इस बात का भी बेरा है कि इनकी छोरी न्यू पाट आगी। क्यों, गाम की गाम में कोई छुपी थोड़ी रहवेंगी बात है। बिचोला इतना बेहुदा कोनी, आपणे दुख ने वो भी समझे है, हैं? घटिया तै घटिया बात करे करे है वो माणस, हैं? वो क्यों कहेगा? देख ले स्याणी, तन्ने जो सही लागे, बाकी अपणी बेटियां कानी तो हिम्मत टूट गई। ना, हिम्मत तोड़े काम कोनी चाले। और एक बात और, इब रिश्ता करण आवैंगे, हो जाएगा, भगवान चाहवे। और मैं न्यू कहूँ, चौधरी गेले इब्बे या बात खोल ली, भाई हम घर जमाई राखांगे, म्हारे बेटा तो दिया कोनी भगवान ने, हम तो बेटा बना के राखांगे। हैं? Our new है स्याणा, कहवां किसने, वा तो पैर ठागी, जै इसने ब्याह के भेज देंगे तो घर खाली खाण ना होगा। आपां न्यू थे 5-7 साल काट द्यां ने, दिन नहीं लिकड़ेंगे, आपां तो मरे लिकड़ांगे फिर। समझूं मैं तेरी बात ने, पर के करूं, यो पहाड़ ऐसा तोड़ गई वा बेटी की बाप। उसने कदे किमे सोच्या ही कोनी। अरे तेरे बाप ने इतने लाड प्यार, थारे ते इतनी खुल्लस दी, कोई अपणी बेटियां ने भी नहीं देता इतनी खुल्लस। बस। मन्ने अपणी बेटियां ते दी। स्याणा, कई बारी दुहरा ली इन बातां ने, जितनी याद करांगे उतना दुख उठेगा। हैं? इब तो जिक्र ए ना छेड़े, जो बणगी, बणगी। हैं? अर देश गेले बण रही है, न्यू सोच ले। ठीक सै, तू जा, मन्ने एकले ने छोड़ दे। एकले ने कुकर छोड़ दूं? हैं? बस। देखूं मैं, तेरी आंख्यां का पाणी नहीं सूख रहा है। फालतू बात करने मेरा जी नहीं करता है। फालतू तो मैं भी कोनी करती। बस तो। आंधा हो जाएगा। मेरा बोलने जी नहीं करता किसे तै। मैं समझूं तन्ने, हैं? फिर करूं के? और किसने पूछूं, किसने बताऊं? जा, ये कुछ की भी राय ले ले, कदे वा भी बड़मा। हाँ, उसकी राय ले लूं। उसने तो जड़े भेजांगे ना, उड़े जावेगी वा, जड़े ब्याह करांगे ना, उड़े ब्याह करावेगी वा। तन्ने होगा भरोसा। वा काट गया हमने धरती तले, पैरां तले की धरती। मन्ने भरोसा कोनी रहा स्याणी, चाहे मन्ने बुरा कहे चाहे भला, पर मन्ने इब बेटी पे भरोसा रहा कोनी। देख स्याणा, पांचों आंगली एक सार कोनी होया करती, हैं? एक कर दे जो दूसरी भी न्यू करया करे के, या तो बहुत पिसता री है, बहुत रोवे है, बहुत, बस इसमें मरया तो जांदा कोनी। Our new कहती माँ, कसर रह कोनी रही। ठीक सै, जब उसने मंजूर हो तो बूझ ले, इब मैं किसे ऊपर दाब ना देता। ठीक है। बस, इब अपने जीवन रे सोचूं जिया जाएगा कि नहीं। याड़े के करण लाग रहे हो? मिस्त्रियां ने संभालण आया था, वो बेचारे रोटी खाण चले गए। फिर घर ने नहीं बनवा देंदा रोटी, जरूरत है के? इब वो जावेंगे और फिर आवेंगे, आराम कोड करेंगे वो। मर्जी के मालक हो रे, मन्नै तो कही थी मखा आड़े खा लिया करो। कोई अपना ना। कोनी मजा आंदा अगले नै खाण में। थोड़े दिन का काम रह रहा, इब हो जाएगा, फिर इसमें सामान टेक लेवांगे आपां। मेरी बात सुन ले भागवान, जितना भी काम है ना, तेरे हिसाब तै करवा ले तू, मेरे सर पर उलाहना ना धरिए फिर। उलाहना तो के धरूंगी, तो लगभग हो ही गया, थोड़ा ही रह रहा है, पुट्टी आधी रह रही है बस, या हो ही जाएगी कल नै दिखे। टाइम लगेगा इब इसमें और, ये तो पुट्टी हुई है, जितने भी कलर है ना, अपना फोन में देख देख के ना, और तेरे हिसाब तै करवाने तन्नै। कलर तो मैं करवा लूंगी। माँ धोरै फोन करया के, वा कद आवै? करया था फोन, वो मामा छुट्टी खा रहा है भागवान, न्यू तो 15 दिन की छुट्टी है भाई, मेरी छुट्टी पूरी होए पाछै फिर घालूंगा तेरी माँ नै। ठीक सै, इब एकली का जी हाय कोनी लागता। मैं रात तेरा जी लाण दूं बावली, तेरी खातर तो छुट्टी करूँ हूँ बता, फिर भी तू इसी बात करे जा है। देख, नौकरी भी लग गया, घर भी बन गया, और फिर भी माणसां की कमी हो रही। समझ सकूं मैं तेरा दर्द। देख, तेरे माँ बाप तो तन्नै ल्या के कोनी दे सकदा, बाकी और चीज में कमी छोड़ रखी हो तो आज तै वा बता। चीजां तै के कमी पूरी होवे, जो कमी है वा तो बेरा नी पूरी हो के ना होंदी है। हौसला रख, बात पुरानी होंदी जागी ना, आप आणा जाणा कर लेंगे थारे घर के भी। अर एक बार आड़ै आगे ना, तन्नै खुश देख के ना, आप पिघल जाएंगे बावली। परेशान तो वो माँ बाप होया करें जिनकी बेटी दुखी हो, तन्नै तो सुख ए सुख है। बता, किसी चीज की कमी छोड़ी है मन्नै आज ताईं तेरी खातर? उननै थोड़ी बेरा उनकी बेटी सुखी है के दुखी सै। वो तो न्यू सोचै हैं, बेरा कौन किसा मिल्या होगा, हम अपनी मर्जी तै ब्याह करवावां अर हम देखां अर उस तै ब्याह करां अर। अरे वो भी जायज है अपनी जगह, गलती तो अपनी ए है, जल्दबाजी में फैसला ले लिया। हो सके है माँ नै भेज दे यार नै, तेरा पापा मान जावै अर कह कोनी था उस दिन, हैं? तो मेरा तो न्यू ए था कि माँ और किते ब्याह ना कर दे, डर तो लागै ए है। छोड़ इन बातां नै, पाछली बातां नै सोच के ना मेरा यो दिमाग डिप्रेशन में चल्या जा। जो कुछ हो ना, अच्छा खातर हो है। देख, तेरे कदम इसे पड़े थे घर में, सारी चीजां ही मौज होगी। चलो, वो तो ठीक सै। मैं न्यू कहूँ थी, थम भी रोटी खा ल्यो अर फिर इन्हें देख लियो मिस्त्रियां नै। चल, कट्ठे खावांगे दोनों जने। अर इन्हें है ना, हो सके ना मिस्त्रियां नै आड़े खुआ के रोटी। एक मजदूर और लगा लेंदे, दे ईंट रोड़े ये बाहर गेर देंदे ठा ठा के ना, गेली सफाई भी हो जांदी। इब तन्नै यो ज्यादा भूंडा लग गया है, पूरा काम कंप्लीट नहीं होया है। इतना फिर माँ आ जाएगी, वा मन्नै किमे ना करण देवै। ये देखो मिस्त्री आए गए, होए गया उनका टाइम। चल, हाँ। इन्हें लगा आओ और रोटी खाण आ जाओ भीतर। ले, मैं गेट खोल दूँ, तू रोटी घाल। मन्नै कहा था, तौली आ जी मंजू, ओड़े जाके रह ले। माँ। हाँ बेटा। किस तरह एकली बैठी है? भीतर नै आ जा, और आड़ै पंखा भी ना चलदा। भीतर नै के, वा मंजू गई थी उसकी काकी कानी। वा बुला लेगी बेरा नी तो उसकी कोथली आ रही अक बेरा नी। बोली, "आ जाए मंजू, आ जाए माँ, तौली आ जाइए।" और उड़े बैठेगी बोली सी। आ जाएगी माँ, तन्नै बेरा है, बातां में लाग जा है। उसकी पुरानी आदत है बातां आली तो। हाँ, बात सही बेटा। तो माँ, रोटी पानी खा ली तन्नै? रोटी तो बेटा खा ली थी मन्नै, जिसी भूख हो उसी खा ली, बस इसी ए भावै है। ये गोली दवाई चाले जे है ना, रोटियां की तो बस इच्छा ए कोनी रहंदी, फिर न्यू टुकड़ा खाणा पड़ै। माँ, न्यू कह्या करै, गोली दवाइयां तै ना जहर हो जाएगा ना, और रोटी पानी खाई जाओगी ना, जहर सा धुई जाओगा। के करां बेटा, बस चिंता इसी रह जाए। अरे एक बात कहूँ थी बेटा तन्नै। हाँ माँ, कह, मैं भी तेरा बेटा बरगा ए हूँ, जमाई हो गया तो के हो गया, हैं? बस बेटा तो जमाई तो म्हारा तो तू ही है, हैं? भगवान नै बेटा तो दिया कोनी, तू दे दिया, हैं? अर मंजू कुछ कह दे ना बेटा, तो बुरा ना मानिए, इसका इसा ए सुभाव है। माँ, मन्नै तो बेरा है उसका सुभाव का। हाँ, ना कई कह दे हैं, "तू मेरा बाप के रहवै है, मैं तो कोनी गई, तू आया फलाण धिकड़ै।" क्यों, इसका ये दिमाग इसा है बेटा। देख माँ, मन्नै तो तम कदे पराए समझे कोनी, मन्नै तो तम अपणे तै भी ज्यादा माने हो। बेटा, वो तो हक तो तेरा उड़े रहण का था, फिर करां के, ये मजबूरी। राम म्हारै भी एक बेटा दे देंदा तो तू क्यां नै रह था। आंदा जांदा सुथरा लाग्या करे जमाई तो, फिर करां के, हैं? माँ, देख, मेरा भाई तो विदेश में रहवे है, अर मेरी भाभी भी उसके धोरे रहण लाग रही है, अर मेरा उड़े शहर बाजारां में जी लागे कोनी, मन्ने गामां की आदत पड़ रही थी। अर ठीक हो गया, तमने या बात कर ली अर मैं उरे आ गया। न्यू तो मन्ने तेरा बाबू भी सही लाग्या चौधरी, एक बारी कहंदे मान गया, न्यू बोल्या ना जी, हम भी समझां हां, म्हारे रिश्तेदार हो, थारी नी समझांगे तो और कौन समझेगा, हैं? नी कह भी सके था ना जी, मेरा एक छोरा तो विदेश में रहवे है, एक ए रह गया म्हारा तो, हैं? हम कोनी भई आड़े रहण द्यां। मैं तो तेरे बाबू का भी शुक्रिया अदा करूं, मैं तो न्यू कहूं भगवान, इसा चौधरी सब ने मिले। माँ, इसमें शुक्रिया अदा करण की के जरूरत है? और आपकी सेवा करना तो मेरा फर्ज है। आपने भी तो बेटी दे के बेटा लिया है। बस बेटा, न्यू ए सोचूं, तामे थारा फर्ज ने निभा ल्यो, हमने तो म्हारा निभा दिया। बस तो माँ, तमने थारे फर्ज निभा दिए, इब म्हारी बारी सै, इब मैं ना तमने थारे बेटे की कमी महसूस कोनी होण दूं। थारे दुख के दिन जा लिए, बस आच्छे दिन आवैंगे आगे। बस बेटा, मन्ने तेरे तै या ही उम्मीद थी, हैं, मन्ने इसा ए जमाई मिले जो म्हारी सेवा करे, हमने दुख नी देवे। अर एक बात और कहूँ थी बेटा, या जमीन अर ये जायदाद सै, या थारा नाम करा द्यां। तो माँ, इब्बे के तावळ सै, पाछे करा दियो। ना बेटा, तावळ क्यां तै कोनी, तेरा बाबू भी कहवे था, our new कहा करे हैं, माणस का के भरोसा, एक डंग धरां आगले की आस कोनी, जगह जगह सुणां हां। अर या तो कराणी है, आज नी जे तड़के, क्यों ना इब्बे करा द्यां। देख ल्यो माँ, इब्बे मेरा तो मन मानदा नी, मखा आगे सीक करवा द्यो। आगे सीक तो बेटा, हमने बेरा है, मेरे देवर जेठां का, ये तो पहले ही जले हैं। अर फिर सौ सौ बात बनावेंगे, सौ सौ, तामने कित हांडोगे ना हांडोगे, तेरे बाबू ने तो सारा बेरा है, किसे ने भेद भी कोन चालण देगा। अर टप देणी तेरे अर मंजू का नाम करा देगा, हैं? इसमें दुराई आली बात कोनी बेटा, ये तो म्हारा फर्ज है, ये तो हम निभावांगे, ठीक है? देख लो माँ, ताम ही धक्का कर रहे हो। मन्ने तो न्यू लागे, तामने मेरा जमीन नाम भी नहीं करवानी चाहिए, बाकी भगवान ने सब कुछ दे राख्या सै। ओहो, वो तो दे राख्या है, फिर यो भी तो तेरा ही है, हैं? आपणा ही समझ के करावां हां, कोसा बिगाना तो कोनी। ले माँ, तम ना मानो तो ले करवा दियो। मंजू, आई कोनी, देख ले। ठीक है बेटा, मैं ल्याऊं बोल के उसने। उसकी काकी उठण कोनी दे। ठीक है बेटा। भगवान, देख क्यूकर पड़ा। सुणै है के? के है? ओ। तेरे दिखदा नहीं, मैं सुत्या हूँ। आज फिर पी आया? तेरे रुपया के पीऊँ? फिर पीणी जरूरी है के? हाँ, जरूरी है। बता। या देही खराब हो जाएगी कती। मेरी देही, तन्ने मतलब के है? तू चुप रह कर, नहीं मारूंगा मेरे शरीर आने का। तो बोले, माँ बाबू ने सुन गया तो के कहेंगे? बस सुन लेण दे, डर लगा मन्ने किसे का? तन्ने कोन लगदा, मन्ने लगे है। खड़ा हो ले। खड़ा हो ले। नहा ले सीळे सीळे पाणी तै, खड़ा। मैं कोनी नहांदा। मेरा नहीं कौन से जन्म का बदला लिया है। तू आड़े रो ना, नहीं मैं आड़े मारूंगा मुक्के मुक्के, कदे न्यू सोचदी हो। रोटी खा ले फिर उठ के ने। मैं कोनी खांदा। और के खावेगा? जा, एक बोतल लेके आ मेरे खातर, जाके। मैं कित तै बोतल ले आऊं? रुपये दे। मैं कित तै पैसे दूं? मैं पैसे ले रही हूँ मैं तो। रुपये दे दे। कित तै पैसे दूं? मैं के पैसे ले रही हूँ? जब मन्ने रुपया ना दे दे ना, तो जा। ठेके पे तै तू ल्या, और बढ़िया ब्रांड ठा ल्याइए, कदे आड़े वो नींबू वाली बात ठा ल्यावे, देसी। शर्म कर ले थोड़ी बहुत, लुगाई किसकी ठेक्यां पै जा करे। मेरे माँ बाबू ने सारी उम्मीद तेरे तै है, जे तू ए न्यू करेगा तो उनका के रहा और कौन उनका सहारा बनेगा? मतलब तेरे माँ बाबू की इसी तिसी करी है, मेरे नहीं ला दे तलाक की। कुछ तो शर्म कर ले। मेरे माँ बाबू ने बिना कुछ सोचे समझे यो घर, धरती, वे प्लाट, सब किमे तो तेरे नाम पै करवा दिया। और आज तू ये बोल बोला है। ये न्यू करवा दिया, मेरा हक था, मन्ने तो मेरा हक लिया है। हक? और के? और तेरा हक इस घर में किसा? क्यों? जमाई का हक कोनी होंदा, हैं? सही कहवे है तू। किस्मत मेरी खराब थी। किसे ने ठीक ए कह्या है कि चने की गेल्या गुड़ भी पिस्या करे, अर ओ काम मेरी गेल्या बण्या है। अबे, मैं के धक्के मोड़ बांध के आया था, तेरे बाबू ने पसंद करया था। उस टाइम देख लेंदे, कौन सा आगे लग गया था, हैं? ठीक सै स्याणा, पर या दारू अच्छी बात कोन्या। हे न्यू बता, तू ये काम करेगा तो मेरा के होगा? मेरे कन देख ले कम से कम। सब आज तो बोल रही है या दारू अच्छी बात कोनी, मेरे खातर या संजीवनी बूटी है। और इसके बारे में मैं एक शब्द भी नहीं सुनूंगा। तेरा आड़े सूट सा बांध दूंगा अगर आगे बोल दी तो लुगाई तन्ने। तू एक बार छोड़ के तो देख। मां, छोड़। मैं सही कहूँ तन्ने, ठाडू ना बोले, माँ बाबू सुन लेंगे कोई सा। आ जा ना, मेरे साला ना, दारू के देख लेंगे। मेरा के पुंजड़ पाड़ेंगे वे। कोई कुछ ना कहे तन्ने, लोट जा तू। लोट जा। ए सुन, ले, दारू ले, ठेके पर जा। हाँ, मैं ले लोट। ए बे, 10 मिनट के भीतर आड़े दारू होनी चाहिए। मैं क्यूकर दारू लाऊंगी? मान ना। आज तक देखी है तन्ने कोई लुगाई ठेके पर जाती? तो तेरे बाबू का, तेरा बाबू ले आऊंगा। मेरा बाबू तेरा दारू लेके देगा? क्यों? रे बेशरम, शर्म कर ले किमे। क्यों को लाके देगा तुम सा? जमाई हूँ इस घर का, जमाई ने नहीं दारू लाके देंगे, किसने लाके देंगे बता? अरे जमाइया की इज्जत करया कर, अरे हमने तो इज्जत करण का कोनी बेरा। हमने इज्जत करण का कोनी बेरा, क्योंकि म्हारी इज्जत तो पहले रही कोनी रही। म्हारी इज्जत तो घणे दिन पहले नीलाम हो ली। नीलाम हो ली। मेरा आगे डोंडरे नाक रहा है। डोंडरे नाक रहा, मेरा आगे खड़ी हो ले, अब जो डोंडरा से मन्ने मंगाया ना सामान, वो ले जी। लोट जा स्याणा, हाँ। मैं ले आऊंगी। या दारू ने छोड़ दे। अरे माँ। फिर माँ, मैं पागल हूँ के? मैं फट्टू हूँ के? पागल कोनी तो। चले जा रे। नॉनसेंस। आ जाते हैं पता नहीं कहाँ से। काका, राम राम काका। ए, राम राम भाई, राम राम। ठीक बेटा, मत पिछाणी कोन तू? काका, मैं लखी की बड्डी छोरी। अच्छा, लखी की बडली छोरी सै के? अच्छा, अच्छा। ठीक सो के काका? हाँ भाई, हम तो सां ठीक, थाम ही रे। हम भी ठीक सां काका। ठीक सो? हाँ सै काका, मैं नू पूछूं थी। हाँ। मेरे माँ बाबू ठीक सै के? भाई, माँ बाबू ठीक तो कोनी, वे ठीक तो के सैं। वा छोटनी छोरी ब्याही थी, वो बेटे, वो तो छक्की पीवे है दारू। रोज उसने दारू चाहिए। जमीनड़ी थी, वा भी नाम करा दी, प्लाट प्लूट थे, घर घर थे, वो सारे नाम करा दिए। ये भाई, तेरे माँ बाबू की तो हो री सै बुरी तरह खराब माटी भाई। हाँ काका, जमीन तो मेरे बाबू का नाम थी, उनका नाम। बाबू का नाम तो थी भाई, उसने करवा ली, न्यू बोल्या मैं जमाई सूं, मेरा भी हक सै, मेरे नाम कराओ। देख। उसने आपके नाम करवा ली भाई, वा सारी जमीन, वो तो जम्मा दुखी हो रहे सैं इबे। हाँ काका, मेरे बाबू भी बेरा नी कौन सी माटी का बनाया राम ने, झूठे भी फोन कोन करया, हालांकि मैं उनका ही तो खून सूं। हाँ, तू न्यू कह ना भाई, बाबू फोन फान ना करे, फोन करण जोगा तन्ने तेरा बाबू छोड़या है कोनी भाई। किस मुंह का धणी बांध ले, वो तेरे कन फोन करे और किस तरह पूछे तन्ने? हाँ काका, इसा तो कोई मन्ने गलत काम भी कोन करया। इस ते बड़ा और मान ले के कदम ठाओगी बेटा? काका, इब जो बात थी वा तो मन्ने घर ने बता ए दी थी, इब ना ही माने तो मैं इसका गौर करूं भी के? ये तो इब्बी भी वो तेरे माँ बाबू सूं, तेरे ते बड़े सैं, हो सके उनका समझ में आ जा, एक बार उनने जाके संभाल तू। ठीक सै काका, करूंगी मैं थारा आज जमाई ते बात। के कहेगा? हो सके तन्ने इब्बी भी तेरे माँ बाबू माफ कर दी। वो बड्डे हैं, तू छोटी सै, फिर भी उनने थोड़ी बहुत दया आ जाएगी, अक भाई म्हारी छोरी सै। कदम तो तन्ने ठा दिया था गलत, हो सके इब्बी माफ कर देंगे तन्ने। ठीक सै काका। उषा, न्यू चुपचाप कुकर आके बैठ गई, के बात सै? बात तो घणी बड्डी हो रही। घणी बड्डी हो रही, मतलब? मेरे माँ बाबू तंग कर राखे सै। मेरी छोटी बहन का ब्याह हो रहा है, उसका लोग शराबी मिल रहा है, अर वो घर जमाई राख राख्या सै उनने, अर वो तंग कर रहा है माँ बाबू। कदे कहे दवाई ला के दो, और जो जमीन थी, घर था, सब किमे उसका नाम करवा राख्या सै। ये तो गलत कहानी बन गई। मेरा चाचा मिला था, ये उसने बताई सै। ना मन्ने तो बेरा भी कोनी लाग्या रे, वो तो झूठे भी न्यू कोनी अगले, वा भी थारी छोरी है, फोन करके बता दे। किमें तो दुख आपां ने बहुत घणे दे दिए थे उनती। ऊपर तै या बात होगी। आपां ने तो चालना चाहिए उनके धोरै सा। ना ना, किसी बात करण लाग रहे हो? उस घर में मैं आपने लेकर ना जा सकती और बेइज्जती ना करवा सकती मैं आपकी, उसे दिन भतेरी करती थी। अरे बावली, अपने आदमी के बेइज्जती होती, और उस टाइम पै आपां ने गलती कर राखी थी, तो आपां ने सुणनी पड़ी। अर देख्या कोनी, देख, तेरा बाबू कुकर रोवै था तन्ने देख देख के नै। उस टाइम पे गलती थी अपनी। पर मेरा तो यो ही कहना है, आपां चाल पड़ांगे ना, तो घणे बढ़िया रवांगे। पागल बात ना करो, जब उनने रिश्ता ही खत्म कर दिया अपनी बेटी तै, फोन करण जोगे ना होए मेरे धोरै, तो उड़ै जाके के करना है? वो उनकी समझ है कि उनने रिश्ता खत्म करया है या नहीं करया है, लेकिन उनने आज अपनी जरूरत है। खुशी में बेशक तो ना चालदी तू, मैं भी कोनी कहूँ इतने, लेकिन आज वो दुख में है और आपां फिर भी उनके बालक हाँ। मान मेरी बात, जिद्दी ला के ना बैठे, खड़ी हो, चाल चलांगे। मेरा तो मन मानता कोनी। अगर फिर वाए बेइज्जती कर दी तेरी उड़ै जाकर ना, के मुंह लेके आऊंगी मैं उड़ै तै? एक एक बात ना दोहराओ बार बार। जिब न्यू बता दिया अपनी गलती थी और उनका फर्ज बना था, सोच, उनकी जगह आपां होंदे और अपने बालक अपने गैल काम करे, किते न किते आपां भी यो सलूक करां बालकां गैल। तो वो बाजे थोड़ी सा, घर क्यां तै बताई थी आपां ने। फर्क होवे है, बाजणा ही कहूँ इसने। ठीक सै, अगर आप कहो तो चलो। तैयार हो तू फटाफट। तैयार क्यों ना है, न्यू चलो। हाँ तो। देख, छोरी के ब्याह में 50,000 रुपये ठाए, क्यूकर बिरान हो रहे हैं। आगले म्हारे घर के 20 चक्कर काटे हैं। अर कदे किसे का हाथ उधारा रुपया लिया ना, अगला के जाके घर ने हिसाब करके आया हूँ। तो काटेंगे स्याणा, आगले ने घर पाड़ के दिए थे, हैं? अर ब्याज की तो अगले कहंदे भी कोनी। सही कही है। फिर? देख, जिसका बुरा टेम हो ना, और राजा नल के खुट्टी भी हार नै निकल गई थी, वो है म्हारे में बन रही है, म्हारा भी हार सा निकला जा रहा है। ये बूढ़ा गया था, वो के बोले? के बोले? करम फूटोड़े सैं अपने। अच्छा। तो तेरा जमाई पहले लेके पी रहा सबने। और तभी? और के, 1 रुपया भी ना रह रहा, बल्कि 10,000 रुपये बाणिया मांगे है अपने। भाई, के करां, अपनी तो अच्छी बदीन माटी हुई। चला लेगी छोरी खर्चा, आगे खेती आओगी इतने, अपना तो कर्जा तो उतरना दूर की बात है। न्यू देख ले ना, या आगे फसल आओगी, इस ताईं छोरी घर क्यूकर चलाओगी? क्यों? इसा यो के मैं करता नहीं, ये रोज का मूत पीणा, कांस करणा, छोरी ने किमे किमे कहे जाए मेरे धोरै, मैं नी सोचूं, कह तो दूं, फिर मखा यो भाजैगा आड़े तै, लोग न्यू कहेंगे, पहली तो राख लिया, इब रांड ने सुहांदा कोनी, या इन्हें लिछड़ाण जोगी थी, हैं? इब तो पा जाम लिए उसके, इब वो ना ना, न्यू तो बेरा भाजण आला कोनी, बहुत भूंडा बोला, आगे तो जद कह दूं किमे, फिर मैं अगले का सब की नाम सै। गलती तो हमारे माथे में की फूट गई। हाँ। बेटे के चाह चाह में हमने भी सारी सौदा नाम करवा दिया। चलो भाई, हमारा तो पेट पाप था है ना इतना। फिर न्यू के बेरा था, इसा निकम्मा लिकड़ आवेगा। आए मंजू, किसा रोला हो रहा था बेटी? किमे ना बाबू, वो तो लोट रहा था, मैंने सुत्ते ठा दिया था। क्या हो गया बाबू? फिर इतना ऊंचा ऊंचा क्यां तै बोला था, धमका दिया करे। तन्ने तो जमा ए मुंह ला लिया। मन्ने क्यां में मुंह ला लिया, मैं के धमका दिया? फिर माँ में तो कह कोनी सकते बेटी। शिक्षा दे ले ना बेटी, मत धमकाइए। अच्छा, इसने कुछ कहे जावे वो। अरे अपना घर बसा लेण दे इस छोरी ने, मान जा। पहले घणे उल्टे लाग रहे हैं, और किमे कहानी बन गई ना। बस रहा मेरा तो, बोतल मंगा ठेके पै तै, ल्या के दे दे फेर इब। हाँ? हाँ। सुन ले, हैं? इस आदमी के स्यामी ना बोले तो के कहवे? छोरी ठेके पै जाओगी? हाँ। इसने तो हद ए नी पार कर दी मंजू। सुण दे, सुण दे। सै क ना सै? शर्म शुर्म बेच खाई। हैं? ये तो किसे दिन मन्ने तो नू लागे है, आपां ने भी बाहर। तू आड़ै आके बैठ गई, इधर तक के गई थी? बोतल लेनी है। बोतल लेनी है। तू उठ गया था या सुत्या था? तोड़ा मैं बात देखण लाग रहा हूँ। बेटा, अमित। या कित तै बोतल ले आओगे बेटा? किसी बात करो, ठेका पर लुगाई जा करके, और इस दारू ने छोड़ क्यों ना दो? क्यों घर का नाश करने लाग रहे हो? बुड्ढा डांड, तू ले दे, तेरा क्या हाड़ फट रहा है? शर्म कर ले किमे, की ढाल बोलण लाग रहा बाबू ने। अच्छा, ना लेके देओ ना, तो कोई काम कोनी इनका इस घर में। कोई काम कोनी, क्या मतलब है? मतलब यो सै, इनका झोलिया झंडा ठा और वृद्धाश्रम में छोड़ आ इन्हें। पागल हो रहा है के तू? यो घर इनने के बेरा किस मेहनत तै क्यूकर बनाया है? अरे बेटा, इस दिन ताई तू घर जमाई रखा था, हैं? अरे don't रे ना करे, कह तो तू काढ दे, नी मैं काढता भूंडा लागूंगा, लोग तमाशा देखेंगे। ना, ना, मेरे माँ बापू किते खोल जावे अड़े तै। ये तो जाओगे। निकल। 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 उषा। माँ, क्यों लाग रहा है यो? उषा। मन्ने लाडो। अरे, नीच आदमी, तू धक्के किसे मारता है दोनों आगे? भाई, मेरा घर सै, मैं जी करेगा उसने रखूंगा, जी करेगा तेरा घर कित आ गया? मेरा नाम सै यो घर है। तो तेरा नाम होगा तो तेरा ही घर हो गया। और के, मेरा नाम हो गया। यू घर म्हारा सै, मेरे बाबू का सै, मेरा बाबू जीवै सै। यो घर थारा था, लेकिन ये मेरा है। मन्ने लागै तन्ने वा कहावत नी सुनी है, न्यू कहा करें, बाहण के घरां भाई कुत्ता और ससुराड़ में जमाई कुत्ता, जो के तू है, अपनी औकात ना भूलै। काढिए ना घर तै, क्यूकर काढेगा? अर तन्ने बेरा कोनी, वो भी मेरे धर्म के माँ बाबू ही हैं, तेरी हिम्मत क्यूकर होई धक्के मारण की इनकै? अरे तम भी बोलण जोगे हो के? तम तो भाज के ब्याह कर राख्या है, तम तो चुपे रहो। और कौन से माँ बाप? बकवास करने की जरूरत नहीं है, बहुत हो ली आदमी आदमी। तो ना चाहिए मन्ने इसा कसम। वाह बाबू वाह, या पसंद थी तेरी। इससे बढ़िया तो मेरी भाण ने जो कदम ठाया नी, जमा ठीक ठाया है बाबू। कम से कम तो हम देख तो लेंदे। देख, जिनसे माणस ठुकराए थे ना, वे आज तो अपने माँ बाबू बाबू अपनाण ती आए हैं। मंजू, इब बाबूजी कोई खोट कोनी। करम। ये सब परमात्मा के लेख सै। हाँ, खोट तो मेरे किस्मत के है, जो यो मेरे पल्ला बांध दिया। इससे बढ़िया तो है नी, मैं सुहागण बन के विधवा की जिंदगी जी लूंगी, पर इसे आदमी कै नहीं रहूंगी। माँ, बाबू, बहुत देख ली थारी इज्जत। ये बात थारे ऊपर सै। जै यो थारा नहीं तो मेरा भी कुछ नहीं लागता। म्हारे ऊपर तो के बात सै, हम तो न्यू चाहवां बस थारा घर बस्या रहे। हाँ। पर लाडो, गलती तो म्हारे तै भी हुई है। देख, मतलब, जो भी कदम उठाया, उससे पहले कम से कम तन्ने अपने माँ बाप को तो बताई, पर म्हारी बुद्धि ने काम नहीं करया। हाँ, ना, हैं? अच्छे बुरे की पिछाण कोई नहीं बेटी। पर लाडो, फर्ज तो म्हारा भी बना था, तन्ने बता दी थी। हाँ। तो एक बार जाके तो देखना चाहिए था, आदमी सही है, गलत है। चलो बाबू। बालक भी सही का चुनाव कर रहे हो। हाँ। चलो बाबू, ना रहवां इसे घर में, ना जरूरत इसे माणसां की आपां ने, किते और करके खा लेंगे। ए बेटी, ए बेटी, तू थोड़ा ही रह, हम वृद्धाश्रम में चले जावांगे, म्हारा तो दुख सै ना। हाँ बेटी। ना, ना बाबूजी, आप क्यों वृद्धाश्रम में चले जाओगे? हम रहे रे, हम भी तो आपके बालक सां। तो हमारे बालक सो, मानू हूँ, पर हमने थारे साथ वो सलूक तो नहीं करा ने, अक हम तेरे साथ चले जावां, हैं? कौन सी बातां ने याद करो आप, जो टेम जा लिया ना, उसने भूल जाओ। अरे बाबू, रह्या प्रॉपर्टी का घमंड, वो तो इसने मैं अच्छी ढाल दिखा दूंगी। इतनी तो पढ़ाई हमने भी कर रखी है, इसका नी कोर्ट में की बंधवा दूं, धोखाधड़ी का केस करके न, यो भी के याद रखेगा। तेरे हाथ तै तो ऐसा काम बनेगा आदमी, ना तो तेरे लुगाई हाथ रहेगी और ना या प्रॉपर्टी। ये गिद्दड़ धमकी ना देवे, मैं कोनी डरदा इस टाइम। ठीक सै, अगर तन्ने भी जाना हो ना, चल जाएगा गेल। अरे कोई कोनी जा इस घर तै, जाना तो नहीं पड़ेगा। मैं तो एक तै लाख तै कोनी जाऊंगा, आड़े रहूंगा। जितनी प्रॉपर्टी का मालिक तू है इस घर का, उतनी का मैं भी हूँ। और जुकर बापू उतनी की उषा भी है, जुकर उषा का भी नाम है प्रॉपर्टी में। नाम था, सै कोनी वो। आज भी है। हम चाहवां ना, इब तेरे ऊपर केस भी करांगे और इस घर तै तन्ने धक्के मार के काढां भी गे। कोई कोनी काढ सकता, ठीक सै। और मैं तो न्यू कहूँ, तू क्यां की इनकी मेर ले रहा है? अच्छा सी आया, याद सै के, तेरे तक कितनी सुनवाई थी, तू भीतर भी कोनी बड़न दिया, जिन पैरां आया था ना, उन्हें पैरां पाछो भजा दिया था तू। इस अपनी अकड़ ने ठीक कर ले, ना तो 1 मिनट नहीं लगाऊंगा, जेल के भीतर खड़्या खड़्या लिखावैगा। अर प्रॉपर्टी में तन्नै एक इंच भी कोनी मिलै तन्नै। सारे कानून आवैं मन्नै। एक बार भी माफी मांग ले, कुछ ना बिगड़्या इबे। ना तो या लुगाई भी जांदी रहेगी अर या प्रॉपर्टी भी। के करेगा फिर? ब्याह एक ए बार होया करै, बार बार नहीं। माँ, बाबू और मंजू, मेरे समझ में आ गई। मैं तो बहुत बड़ी गलती करण लाग रहा था और आगे तो मैं नशा पता भी छोड़ दूंगा। देख, जिस जिसकै जितनी प्रॉपर्टी पाती आवे ना, वो आप आपकी ले लो और मेरा हिस्सा मन्ने दे दो। मन्ने इस प्रॉपर्टी तै कोई मतलब कोनी और सुधर जाऊंगा और माँ बाबू ने भी उरे रखूंगा। अरे हमने कोन्या चाहिए हिस्सा, बस इन माँ बाबू ने खुश राख तू, म्हारे तो उसे में सीळक सै। और जितनी प्रॉपर्टी तन्नै अपणे नाम करवाई है ना, या सारी बाबू के नाम उल्टी करवा दे, इसे में भलाई है। जै अच्छी चाहता हो तो, जै अपणी लुगाई ने खुश देखणा चाहता हो तो। मंजू बेटी, हम प्रॉपर्टी का के करांगे? हमने तो थारे नाम करवा दी। ना ना बाबूजी, मंजू ठीक कह है। बाबू, या ए है थारा एक बुढ़ापे का सहारा। कोई बेटा बेटी अपणे ना होंदे। ठीक सै ना बाबू? जब तक थम जियो हो ना, थारे नाम रहोगी। और पहले भी थारे नाम रहनी चाहिए थी। थमने जल्दबाजी में गलत फैसला लिया जो इसके नाम करवाई। सही कहा बेटा, या गलती तो म्हारे तै हो रही है। अरे म्हारे समझ में भी आ गई, इसी गलती बड्यां ने नहीं करनी चाहिए। अरे भाई, थम भी समझ लो, सारे बहन भाई ने हमारी पूरी टीम की तरफ से। दोस्तों, वीडियो तो आपने देख ली, किसी लागी कमेंट करके जरूर बताइयो। और भाई देखो, हम लव मैरिज ने प्रमोट नहीं कर रहे, लेकिन हाँ, बालक भाई खुद तो पसंद कर ले है, फिर वो अपने माँ बाप तो बता दे ना, तो माँ बाप ने कहीं ना कहीं जाके एक बार देख लेना चाहिए, बालक ने सही चुनाव कर रखा, गलत कर रखा। अगर गलत कर रखा तो उसने मना कर दो, अगर सही कर रखा है तो बालक के साथ सहमत होने में भी कोई दिक्कत नहीं होनी चाहिए मेरे हिसाब से। क्योंकि यार, माँ बाप ने अपने बेटा बेटी का पता होवे है कि इनके संस्कार कैसे हैं। जैसे कि बड़ी लड़की के इसे संस्कार नहीं थे, लेकिन उसने फिर भी मजबूरी में ये कदम उठाना पड़ा। और जो बड़ी लड़की ने कदम उठाया, उसकी नफरत की आग में जो माँ बाप ने मेरे को जलाया, ऐसा बिल्कुल भी मत करो। पहले जांच पड़ताल पूरी करनी चाहिए और उसके बाद ही, क्योंकि ब्याह एक ए बार होया करे, बार बार नहीं होते जिंदगी में। इसी के तो साथ भाई, इसी के साथ वीडियो कर दो शेयर, चैनल कर दो सब्सक्राइब। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा। जय माता की, हर हर महादेव।